दोस्तों तव्हांखे वॾी अपडेट शेयर कंदो हलां। जी हाँ दोस्तों, अचण वारे एपिसोड के बारे में बेहतरीन मां बेहतरीन अपडेट है। जी हाँ दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां। वॾी ॻाल्हि हिकिड़ी इहा त हर माण्हू जे हाणे इहे कमेंट में लिखियो पियो आहे त वीरन जी बस्ती ड्रामो हलायो वञे। उन खां दुलाब खां पहिरियां ई दोस्तों हू ड्रामो हुन जा टीज़र आया आहिनि सिर्फ़ु, त एॾी हुनजी व्यूअरशिप वधी वई आहे। तव्हां अंदाज़ो ई नथा आणी सघो जे हू हलंदो त दुलाब खां केॾो वधीक व्यूअरशिप खणी वेंदो ऐं दुलाब खां 1 नंबर ते वीरन जी बस्ती ड्रामो हली सघे थो। जी हाँ दोस्तों, वीरन जी बस्ती ड्रामो हिकु बेहतरीन ऐं मेगा सोप सीरियल आहे ऐं दुलाब भी माशाल्लाह 1 नंबर हली रहियो आहे। लेकिन उन जा टीज़र अचण सां दुलाब खे टक्कर ॾेई चुको आहे वीरन जी बस्ती, ऐं वीरन जी बस्ती व्यूअरशिप ड्रामे जी हाणे सां ई हज़ारनि में वञी पहुती आहे। ऐं दोस्तों मां इहो तव्हांखे ॿुधाईंदो हलां, जेको वीरन जी बस्ती ड्रामो आहे उन में अञा ॿिया बि मेन अदाकार ईंदा। हाली तव्हां कुझु चंद अदाकार पहिरें स्पेल ऐं ॿिए स्पेल में ॾिठा आहिनि, उनजा 2 स्पेल शूट थिया आहिनि, 3 स्पेल हाणे शूट थींदो। उनमें तव्हां ॿिया अदाकार बि ॾिसंदो, सीनियर अदाकार उन में ईंदा वेंदा। ऐं थी सघे थो दोस्तों मुझे ख्याल में असद कुरैशी भी उन में आहे, वॾा अदाकार ज़ाहिर थींदा ऐं बेहतरीन ड्रामो आहे जेको आहे वीरन जी बस्ती। चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूर कंदा।